तो कैसन है रार मन, उम्मीद है अच्छा है बा। तो हेलो गाइस, मैं श्रवण कुमार और रार मन देखो था आदिवासी टाइगर। गाइस आज के जबरदस्त वीडियो में रार मन के स्वागत कराता हूँ। कल कि आज के हमनी के लगभग पूरा असम में आदिवासी VS बोरो जनजाति के बीच में एक कंट्रोवर्शियल स्टार्ट हो चुकी है, जिसका नाम है के दूसरा स्टेट के है के असम के ओरिजिनल नहीं है के। तो सहले एक विभाजन के सृष्टि हो चुकी है और एक युद्ध जैसन बुझाते पूरा असम में अब पूरा उथल पुथल मचाला है। और उकरे बीच में आज हमने के 30 जून आने वाला हुल दिवस के समय पहुंच चुकी है और हमने के यादगार के समय की हमने के इठू 30 जून हुल दिवस के समय लगे। तो आज के वीडियो हमने लेके आए ही कि हुल दिवस के मतलब का है के हुल काले 30 जून में ही मनाया जाएला और इकर का रीजन है और इकर मतलब का है, हमने आज के वीडियो में रामन के बताबे। और साथ ही साथ बताबे कि आदिवासी VS बोरो जनजाति के भी आने वाला समय में एक क्रांतिकारी महाजंग या फिर युद्ध के कोनो शुरुआत होने वाला है या फिर नहीं। तो आज के वीडियो में हमने जानबे, तो शुरू से लेकर अंत तक जरूर देखबा। और चैनल में पहली बार रहा तो का करे लगे उठो तर मन जानोला। तो चलो वीडियो शुरू करबो। गाइस आज जैसन माहौल बुझाते, आज पूरा पूरी माहौल बिगड़ चुकी है और हर एक जाति दूसरा जाति के ऊपर में वार कराते, ऑनलाइन कराते, इनडायरेक्टली कराते, लेकिन कराते जरूर। और उकर लेकिन हमने बहुत ही दुख पाती और पूरा समाज दुख पाते। तो उकरे बीच में हमने के मन में शांति नहीं खे, तो हमने कैसन से दिवस मान के पालन करबोई और हमने कैसन उत्सव मनाबोई, फुर्ती करबोई, बहुत दुख के बात है कि गाइस। सो हमने फिर भी 30 जून में कैसन हमने हुल दिवस के पालन करबोई, दिवस के विषय में जाने बहुत ही जरूरी है। और अगर हमने उखे जानबोई तो इखे भी जाने के लगिन पारबोई। तो लॉन्ग वीडियो होने वाला है, स्किप नहीं करबा। खाली कि हमने हमेशा 30 जून या फिर अनेक या फिर बहुत ही ऐसा स्पेशल डे मन होइला, हमने वहाँ जाएला मीटिंग में और हमने दिन भर के समय लगाई के भी भाड़ा खर्चा करके भी हमने के ज्ञान ठो नहीं मिलेला जौन ठो ज्ञान के दरअसल ज़रूरत रहेला। आज अगर हमने बोरो VS आदिवासी के कंट्रोवर्शियल के बीच में अगर हमने इस विषय के नहीं जानबोई कि हमने के इतिहास का है, तो हमने कैसन से युद्ध लड़े पाबो या फिर हमने के सवाल का रही। तो सहले हमने के आज के इस विषय के जाने बहुत ही ज़रूरत है, तो हमने जानबोई। सवाल हुल दिवस काहे मनाल जाएला, 30 जून में ही काले मनाल जाएला। तो गाइस हमने सबसे पहले बताई देबोई कि हमने के आज हमने असम के ओरिजिन नहीं लगी या फिर हमने आदिवासी के बहुत ऐसा बात कहल जाला कि जकर इतिहास झूठा है या फिर इतिहास गवाह नहीं है। और बहुत ऐसा बात विचार हमने के सुनाई मिलेला जौन ठोकर नहीं कि हमने के प्रत्युत्तर हमने के सामने रहते हुए भी हमने देख नहीं पारेला। तो आज हमने मुंह तोड़ जवाब देबोई और एकदम प्रूफ के साथ देबोई जे हमने कितना पुराना बासिंदा है कि और हमने के कितना पावर असम में रह कर आए और पूरा इंडिया में रह कर आए दूसरा जाति से हमनी कर जाति में। एठू कोनो जात विरोधी वीडियो नहीं लगे, एठू ओनली फॉर आदिवासी इतिहास एजुकेशन वीडियो है के। तो दिमाग ठंडा करके देखते रहबा। गाइस इतिहास के माने तो आदिवासी हजारों साल के यहाँ बसिंदा के सबसे पहला ऑस्ट्रिक आए रहे, उकर बाद द्राविड़ भी आए रहे। तो इस ऑस्ट्रिक और द्राविड़ के बीच के बात अगर तो हमने नहीं जानला तो एक वीडियो क्लिप देखा तो हमने थोड़ा बहुत वहाँ देख के समझे पारबोई। अभी भी द्राविड़ और तो एक वीडियो क्लिप देखा तो हमने थोड़ा बहुत वहाँ देख के समझे पारबोई। अभी भी द्राविड़ और ऑस्ट्रिक गोष्ठी के बीच के भी इंसान अभी तक हमने के बीच में जिंदा है और वो बहुत मुंह तोड़ जवाब भी दे के वीडियो में कहा थे। দমত কথাবিলাক কৈ আছে। They knows about the history of the Adivasis কি এই অসমটো আগতে পুৰণা নাম কি আছিলে, প্ৰাগজ্যোতিষপুৰ। প্ৰাগজ্যোতিষপুৰ থকা সময়ত ইয়াতে একমাত্ৰ দ্ৰাবিড় গোষ্ঠী আছিলে আৰু মই এই দ্ৰাবিড় বংশৰ মানুহ। মই যেনেকা থাকোঁতে তেতিয়া আহিলে আৰু এই অষ্ট্ৰিক গোষ্ঠী মানুহবিলাক চান্তাল, মুণ্ডা, বিৰজা, তামৰীয়া, ভূমিজ, খেৰৱাৰ, চিক, ব্ৰেক এইবিলাক জাতি আহি কিনে এইখন দেশৰ নামটো প্ৰাগজ্যোতিষপুৰৰ পৰা কামৰূপ বনাইছিলে। তেতিয়া এইখন দেশত বান ৰজা আছিলে। বান ৰজা মোৰ গোষ্ঠীৰ মানুহ হয়, এইটো বড়ো জাতি নহয়। Bodo people, if you have the knowledge then just to listen properly, otherwise you have to go back to your own country, which is called China. After China there is no Mongolia country, there you have to go. Don't show your power too much to our against of our Adivasi people. যেতিয়া বান ৰজা আছিল, বান ৰজা মোৰ দ্ৰাবিড় গোষ্ঠীৰ মানুহ হয়। বান ৰজা থকা সময়তে তহঁতে ভাৰতত অহা নাছিলা। এইখন দেশ তহঁতৰ নাছিলে, আমাৰে আছিলে। আৰু এইখন পুনা গোটেই ভাৰতৰ নাম আছিলে গণৱালা। এইখন অসমটো আকাশৰ ওপৰত নাছিলে। তহঁতে মোক মোনাৰ ভিতৰত সোমাই কিনি চাইনা দেশৰ পৰা এই ভাৰতত লৈ অনা নাই তহঁতে এইখন দেশটো। এইটো ভাৰতৰ মাটি হয়, এইটো গণৱালা দেশৰ মাটি হয়, জামিন হয়। আহিছ কালি পৰহি আমাক শিক্ষা দিব আহিছ। This country name was during the time of the Ban Raja and Mahishasur, name was Kamrup. At that time there was no tea garden. Then how can you call that Adivasi people brought by the British? British people had brought to the Ban Raja in Mahishasur. During the time of the Mahishasur and Ban Raja, at that time British people did not come in from their country to our country. Trying to teach us. Yourself you don't know. And after coming in our country, 1996 you had attacked our Adivasi people. You have no shame or what? You smart. Want to become smart? Then us no. Actually, we are don't try to force us to open our mouth. We know better than you. So better at first you listen to me properly. During the time of the Ban Raja and Maheshwar, there was no tea garden. And you people had not come in our India also. After that, আমি থকা সময়ত যেনেকৈ দিবাং নদী কোনে নাম দিছে? আদিবাসী, পানী নাই বুলি কৈছে। ডিব্ৰুগড় কোনে নাম দিছে? গা ধোৱাৰ জেগা, আদিবাসী। ওদালগুৰি কোনে নাম দিছে? আদিবাসী। কোকৰাঝাৰ কোনে নাম দিছে? জংঘল চাফা কৰা, আদিবাসী। ইফালে আমাৰ এই যে তেজপুৰ কোনে নাম দিছে? তেজুপুৰ আচল নাম তাৰ। বালিপাৰা কোনে নাম দিছে? ৰাঙাপাৰা কোনে নাম দিছে? আমপাৰা কোনে নাম দিছে? আপেপাৰা কোনে নাম দিছে? হিজুগুৰি কোনে নাম দিছে? গোটেই আদিবাসী শব্দৰে ভৰা আছে। তহঁতৰ শব্দত কিবা এটা থাংবাই বুলি জেগা আছে, মজাং বুলি জেগা আছে। গোটেই আদিবাসী দিয়া শব্দ হয়। আমাৰ আদিবাসী মানুহবিলাকে তহঁতৰ মাটি কিনি কিনি বহা নাই। তহঁতে আমাৰ মাটিবিলাক কিনি কিনি বহিছ, কাৰণ তহঁতে পাছত আহিছ। কাহানী যুগৰ পৰা আমি আছোঁ। এতিয়া উত্তৰ দেচোন মোক। বান ৰজা মোৰ জাতি আছিলে আৰু মহিষাসুৰ আমাৰ অষ্ট্ৰিক জাতি আছিলে, মুণ্ডা জাতি আছিলে। সেই সময়ত তহঁতৰ জাতি ইয়াত আছিল নেকি? কথা ক'ব আহিছে, স্মাৰ্ট বিকামিং, আমাক শিক্ষা দি আছে। तो गाइस, उम्मीद है देखला, लेकिन हमनी आज के वीडियो में जानबो कि आज अगर हमनी उ मन के बताए लेकिन चाहबो तो उठू एकमात्र है के इतिहास गवाह। तो चलो, आज हमनी के उस विषय से हमनी स्टार्ट करबो। विकिपीडिया के माने तो आदिवासी ही सबसे पहला, प्रथम और सबसे देश और जंगल जमीन के सुरक्षा के लगिन बचोइया में से एक है। और ऐसने चलते अवस्था में जब आर्यमान आई गलक, तब हमनी के बीच में युद्ध शुरू हो गलक और अंग्रेज हमनी के बहुत ही पूरी तरीका से जकड़ ले रहे और ओ समय एक तो बहुत बड़का हुल के आंदोलन छेड़ल जाए रहे। हुल सेरेंग, मतलब विद्रोह आंदोलन स्टार्ट हो जाए रहे। हुल के मतलब ही विद्रोह। और इस विद्रोह हो रहे हमनी के साहूकार और महाजन लगिन के वास्ते। उस महाजन साहूकार मान के लगिन इस बड़का युद्ध के ऐलान करल जाए रहे, जकर नाम रहे हुल। और इस युद्ध में सबसे पहला लीड रोल में रहे उमन के नाम है के सिद्धू मुर्मू और कानू मुर्मू। और उकर साथ बहुत ही कम नाम लेवल जाएला, बहुत ही कम याद करल जाएला, जेकर नाम है के चांद और भैरव। यस गाइस, ई मान भी दूजन ओहेटाई विद्रोह में रहे। और उकर बाद और दूजन जोड़ी के देखे के लेकिन मिलेला। उठू लेडीज है के, छोड़ी है के और उ मान के नाम है के फूलो और झानो मुर्मू। सिद्धू मुर्मू, कानू मुर्मू और फूलो और झानो मुर्मू मन सब भाई बहन के रिश्ता रहे। और अलग अलग देश में 60,000 से भी ज़्यादा सिपाही के साथ, आदिवासी के साथ उमन अलग अलग एरिया में घेर के अंग्रेजी के नाक में दम कर दे रहे और 21 टू अंग्रेज के मार के इतिहास में झंडा गाड़ दिलक। और इठू घटना है कि रानी लक्ष्मीबाई, झांसी के रानी, इस सब देवी के भी 3 साल के पहले के पुराना घटना है के, जबकि हमने वो मान के पढ़ के पहले, लेकिन इठू घटना हमने के पढ़े के लिए नहीं मिलेला। और इठू आंदोलन में बहुत ऐसा महिला भाग ले रहे। और उ मन के दू जन लीड करवैया में से एक रहन। लेकिन आज हमनी अगर देखबो तो हमनी के महिला में बहुत ही कम हला सुनाई मिलत है। फूलो और झानो सबसे पहला 1854-55 सन में ऐसा एक विद्रोह मोल ले रहे, जहाँ 21 ठो अंग्रेजी के ये सब दू जन काट के उमन के नाक में दम कर देलक और इस वीरांगना में उमन विजय है रहे। लेकिन उमन के बेरहमी से बहुत ऐसा अंग्रेज के शासक मन धार के उमन के जान से मार देलक, इनकाउंटर कर देलक और एक ठो आम के पेड़ में उमन के दोनों बहन के लटकाई के फांसी दे के मार देवल गलक। और उमन के लगिन आज तक भी इतिहास गवाह है कि आज भी उमन शहीद जिंदा है। और उमन के लगिन एक ठो प्रचलित गान भी बहुत चललाक जो की उमन के संताली भाषा में रहे। और इसी आंदोलन के लगिन वीर सिद्धू मुर्मू और कानू मुर्मू भी लीड रोल भूमिका निभाए रहे और चांद भैरव भी। गाइस, फूलो और झानो के एक ठो आम गाछ के एक ठो आम के पेड़ में फांसी दे के मार देवल जाए रहे और ऐसने वीर सिद्धू कानू के भी एक ठो गाछ में ही फांसी दे के मार देवल गलक, इनकाउंटर कर देवल गलक। विकिपीडिया के माने तो अलग अलग ऐसन समय में एक ही दिन के समय नहीं रहे, अलग अलग समय में इमन के मृत्यु देवल जाए रहे। बट दुख के विषय हो रहा कि उमन एक ही महीना में अलग अलग दिन में मारल जाए रहे। गाइस, 1769 सन में बहुत ही पुराना बात है कि गाइस, बहुत बड़का अकाल हो जाए रहे और उस अकाल में महाजन मन और साहूकार मन आदिवासी के ऊपर में बहुत बड़का अत्याचार ले रहे करे के लिए। और एठवे सहायक नी पार के आदिवासी मन फूलो झानो मन अगुवाई के मन के ऊपर में हमला बोल रहे एक हुल के रूप में। और ये विद्रोह तो इतना खतरनाक हो रहा कि पूरा विश्व में जनाजात हो जाए रहे। वो क्रांतिकारी वीर मान के आज हमने दिल से जोहार, सलाम और धन्यवाद जना थी। और उकरे बाद 1857 सन में ऐसा एक बड़का हुल विद्रोह हो रहा जहाँ सिद्धू मुर्मू, कानू मुर्मू और चांद भैरव भी शहीद हो रहा। गाइस, आज मन इतना बड़का इतिहास रोच दिला कि वो 6 जन के बीच में आज बहुत जन के याद 2 जन मनुष्य नहीं रहेला और उमन के नाम है के चांद भैरव। तो गाइस, आज से याद करा चांद भैरव, वीर सिद्धू कानू और फूलो और झानो ई मन के लिए तनी लाइक करा और चैनल के सब्सक्राइब करा और ऐतिहासिक टॉपिक जाने के लगिन राउर मन एर जबा उमन के हमेशा हमेशा के लिए मिटाई देख लगिन कोशिश कर रहे लेकिन नहीं पारलाक। तो सहले उमन के स्मरण के लगिन, उमन के शहीद दे पालन करे के लगिन, उमन के याद में हमनी अपन दिल के ताज़ा करे के लगिन 30 जून में हुल दिवस के मनाया जाए लगा। गाइस, सिद्धू मुर्मू, कानू मुर्मू रहे उमन के घर द्वार कर अगर बात कहबो तो झारखंड के भोलना डीह गांव के रहे और इस युद्ध के सिद्धू और सिद्धू मुर्मू, कानू मुर्मू अगुआ रहे। और एक युद्ध ओनली फॉर झारखंड के नहीं, वेस्ट बंगाल, कोलकाता, बांग्लादेश बॉर्डर के किनार से लेके पूरा इंडिया के आधा भाग उस समय सिद्धू मुर्मू, कानू मुर्मू के साथ दे रहे और युद्ध में विजय हो रहे। और इस जंग में झारखंड के 400 से भी ज़्यादा गांव के लोग निकल के आए रहे, 50 से 60 हज़ार के तादाद में भीड़ जमा हो रहा गाइस। और आज हमनी के अगर देखबो तो छोटे मोटे बात कर लगिन भी आज बहुत ऐसा मानुष है जमन चुप है, तो हमनी बड़का युद्ध के ऐलान कैसन करे के लगिन पारबोई, एठो बहुत बड़का सवाल है के। तो गाइस, I hope राउर मन के पता चलला कि हमनी के 30 जून में हुल दिवस क्यों मनाया जाएला। तो हमनी आज गम पाई गेली जे उ मन के शहीद के स्मरण करे के लगिन और उ मन जे हमनी के लगिन जान प्राण दे रहे और उ मन जे एक दिन हमनी के लगिन अमर हो रहे और मर्द के मर्दानगी दिखाए रहे, वीर के वीरता दिखाए रहे। और उकर साथ 6 जन के टीम में जो की फूलो और झनो एक महिला के और इस वजह से उमन इतिहास रोच के राख दिलन। और उकरे दिन के स्मरण करे खातिर आज के 30 जून के दिन के मनाया जाए गाइस।